सो हेलो हाय नमस्ते नमस्कार जोहार सो मन के और फिर से एक नया वीडियो में स्वागत है। तो बहुत ही जोर से ठंडा एक्चुअली बढ़ जाए, बहुत ही जोर से ठंडा बढ़ है। तो मैं एक ही नहीं वाला काम करत रहूँ जन की ऑर्डर वाला काम आहे। तो ठंडा इतना जोर लागत है कि मत को मतलब घर से निकले मन भी नहीं करत है। तो बहुत ही जोर ठंडा हुई है। सो कहत रहे कि मोरा ठंडा बहुत जोर से लागत है और जन की कंबल आहे से उदम नहीं लागत है, ठीक है। तो एखन मैं जाए वाला हूँ जन की खुटगाँव कहे नसिया और वहाँ से कंबल लेके आए पड़ी, काहे कि ठंडा सच में बहुत ही जोर हो जाए और बहुत ही जोर ठंडा लगत है। रूरी मन देखत रह इगो मतलब ई घर में हवा भी मतलब हिने हुने पार नहीं होल, हेले भी इतना जोर से ठंडा लागत है, मतलब सोचे पारत रहब। सो एखन मैं जाऊँ खुटगाँव। सो बने रहो वीडियो में, वीडियो अच्छा लगे वीडियो के लाइक करे शेयर करे ना भूलब। तो आज मैं अपन आयो के मतलब का कहें सरप्राइज नमूनी बताऊँ, मैं जात हो एखन की नहीं सके तो एक बार आए के देखामो तो कैसन हो सके देखमो। सो बने रहो वीडियो में। सो फाइनली मैं खुटगाँव एखन पहुँच जाऊँ जोन की दुकान है सिंहा और पीछे बटे रोड बन देखत रह दुकान है क्या और यहाँ से मुके लगे का है। तो बताए देख चाहूँ रोड बन की बटे देखब से एगो हमर झिरपानी जाए वाला रास्ता है के और ई साइड बटे है से एगो हमर नुआगा और हिने हमर बागडेगा। तो एखन मुके यहाँ से लेके का है तो यहाँ जान। सो फाइनली मैं एखन दुकान कर भीतरी आ जाऊँ जोन की कंबल लेके का है देखी ला थोड़े। तो उससे तो बड़ा लग रहा है ये। तो यहाँ दुईठो देखा है मतलब ये जोन के है ये वाला कलर जो थोड़े थोड़े पिंक और ब्लू है, ये थोड़े ज़्यादा रेट करा है ऊपर से ही ने देखे गए ये 800 और ये 1000। फिर और एक निकला थे ये छोटा रहेगा ना, नहीं क्वालिटी थोड़ा ना चीज़ तो अच्छा है। भैया बोल रहे चीज़ तो अच्छा है लेकिन देखी ला ठंडा भागत है कि नहीं भागत तो पता चल रही। ठंडा नहीं भागे तो भैया पैसा नहीं लगे। अच्छा डबल घुराए दो डबल देखी ला इस राती पता चल जाई और है के देखे पड़ी ठंडा भागी कि नहीं भागी। हाँ और ये भी बहुत अच्छा लगा था बड़का है लेकिन इनका ज़्यादा थोड़े दाम है 1000। ओके 1000 लगा मुझे 1000 दुइयो के ले जा दुइयो के 1800 रुपया दुइयो के दाम के सुतबे हे। तो फाइनली जोन की किने कारण से तो किन चुई लेकिन जोन दुकान में आओ एखन ठंडा का सीजन में बहुत ही अच्छा अच्छा जोन की सीटर का है ना और बहुत ही कुछ है। तो रूरी मन के दिखाई then zone के और हमार लोकेशन ईगो है कि हमार खुटगाँव कर और भाई से पूछीला कौन सा दुकान है के और कैसन कैसन कलेक्शन है। तो रूरी मन के एखन देखामू ही ने और बहुत ही अच्छा अच्छा देखे के लिए मिलत है यहाँ। और मैं जोन की कंबल ले लो से तो बहुत ही गजब आहे मतलब देखमू एखन तक कहे नहीं पार मैं सुतमू और उकर बाद एक बताऊँ वीडियो में रूरी मन के। तो सबसे पहले रूरी मन के बताऊँ जोन की हिने पिंक कलर में रूरी मन देखत रहा बहुत ही अच्छा लगत है, कलर भी बहुत अच्छा है लेकिन दाम कितना है कहे नहीं पार मैं। कितना है ये वाला दाम? 400। तो ये बहुत ही सस्ता है मतलब अरे हिंदी में कहाँ आओ तो भाई तो 400 का है कि 400 में बहुत ही अच्छा लगत है कलर खास करके जोन क्या है पिंक कलर उनका साथ साथ में हिने भी देखे के लिए मिलत है बहुत ही अच्छा अच्छा कलर आ है एखन। तो थोड़े दिक्कत होते एक ठो हाथ में फ़ोन धर के। तो ये सब नया नया है नहीं एखन 8-10 का बाइंडिंग आएगा। ये कितना रेट कर हो से? 800 का आएगा। 800 और ये जीन्स वाला? ये वाला 900 के अंदर आएगा। 900 पकड़िए तो अच्छा लग रहा है। हाँ अंदर में ऐसा है ना सब नया माल है अभी सब। वाला कितना दाम का है ये वाला? 700। तो यहाँ और भी आए नहीं अरे तो रोरे मन के गजब वाला देखा ये चप्पल जन की देखा थी ठंडा में बहुत ही मस्त चप्पल है गो ठंडा नहीं लगी। इके पिन दो और पूरा जाने घूमे का घूम लो। यहाँ का एड्रेस बता दीजिए ना। Khudgaon central market, Krishna traders. तो जन कि हमार खुटगांव का मार्केट कर बीच में आहे और क्या कृष्णा ट्रेडर्स। तो रोरी मन आओ और एक बार विजिट करो जन कि लोकल हमारा ही जन कि हमार वीडियो मन देखिला और हमार वीडियो के कोई के आओ पहले थोड़ा कुछ डिस्काउंट मिलेगी नहीं बता डिस्काउंट भी मिल जाए और मौके भी डिस्काउंट मिलिए जाए एखन तो। सो फाइनली एखन घर पहुँच जाऊँ और सामने शिवा है और शिवा लेके दे दादी के देवे ने। का कहबे काका लाइन है कमर का। तो एखन शिवा देख वाला है और मैं पहुँच जाऊँ घर में तो देखिला का रिएक्शन हो सके। तो शिवा चल रेडी। तो दे तो देलो लेकिन कोनो रिएक्शन नहीं।